नमस्कार, आप देख रहे हैं शक्ति झारखंडी। मैं झारखंड के रांची डिस्ट्रिक्ट में हूँ। यहाँ से क्रॉस कर रहा था तो वीर वीर सेनानी बिरसा मुंडा का लगाया जा रहा था। तो आइए बात करते हैं राजेश लिंडा जी से। शक्ति झारखंडी में स्वागत है दादा। बहुत बहुत धन्यवाद शक्ति मने न्यूज के। दादा, ये प्रतिमा ये तोहरे मन के जो लगाए के पड़त है, इकर जरूरत क्यों पड़त है? देखिए, मने कहीं कहीं नामकरण कर जरूरत पहले से तो नामकरण राखल है, लेकिन हम देखत ही कि झारखंड अलग होए कर बाद हर गांव टोला में एक अलग अलग नगर टोला के नाम धरत है। तो इकर न कहीं राजनीतिक भी होएला, कहीं न कहीं मानसिक मने चोट भी लागेला कि भाई हम इकर गांव घर और हुआ आए के नगर महानगर या चौधरी नगर, चौरसिया नगर, फिर शर्मा नगर, इस तरह कर होवत है। तो हम सोचली कि भाई हमर टोला में काहे हमर नामकरण नहीं करब। ई सोच के हम गांव घर में सब मुखिया प्रमुख मैंने से विचार विमर्श कर ली और नामकरण वीर बिरसा मुंडा चौक राखे हम मन लागलक। झारखंड भी तो अलग हो है भाषा और संस्कृति पे, तो धीरे धीरे लागेला यहाँ पे आदिवासी मूलवासी धीरे धीरे भूलत है। इकर बरोबर के का कहे के चाहत ही? नहीं, बिल्कुल और क्वेश्चन है के बहुत सुंदर क्वेश्चन है के कि यहाँ कर आदिवासी मूलवासी मैंने कम होवत है। कम होए कर कारण का है कि जो जतई मने बाहर लोग कर यहाँ आकर मने आवत हैं तो कहेलन कि बड़का मछली आवे ना तो छोटका के खाए जाए ना, तो यही हाल होत है। यहाँ बड़का बड़का पैसा वाला मने आवत है, बड़का बड़का मने बुद्धि स्तर से मने कर है और पैसा भी है, तो पैसा के बल से CNT FNT SPT सबको उनके बैग में राख करके ज़मीन भी खरीद लेवत है और नाम टोला करत है। ये दोनों में है, आदिवासी मूलवासी दोनों में है यह चीज़। और इसलिए हम ई महसूस करीला कि कला संस्कृति हियाँ के रख रखाव शायद खत्म और चडरी के देख तोर हिनपीढ़ी के देख हुआ कहीं कहीं हम मने आदिवासियत या मूलवासी कर कोई मने कला संस्कृति परंपरा नहीं दिसेला। मने जबरदस्ती मने हुआ तो देखबे कि तोर चडरी में देखबे तो हुआ एक आदिवासी परंपरा नहीं दिसे, केवल कारमा में सरहुल में दिसबे और नहीं तो पी पी के लुढ़कल रहना तो है। कहीं ना कहीं इकरे मार है के शुरू में आदमी यह मने यह तरीका से शुरू करे ना कि नगर टोला के ओकर बाद आदिवासियत के खत्म कर देवे ना। का लागेला कि धीरे धीरे भूलते जाता है, एकर वजह का हो सकत है? वजह है कि भाई जहाँ जनसंख्या ज़्यादा होबे बाहरी कर, हुआ अपन आदमी कर आदिवासी मने कर या मूलवासी मने कर, ई मने कर दारू हड़िया कर नशा है। आज ना कल हमके नहीं तो हमर पोता के फुसलाइए लेबै और फुसला के जमीन जायदाद के लूट के फिर एक तो दारू पिया के मोरा देबै। हे हो लते चडरी के देख तोर हिनपीढ़ी के देख, जितना गांव मने टाउन में गांव मने है पी पी के गाल मुंह फुलाए रहे ना और जनी केवल कमाए ना, मर्द मने डिस्को जैसे करते ना, लास्ट में पीढ़ी दर पीढ़ी खत्म हो जाला, केवल एक झोपड़ी बात चल रहेला। तो हम मने ये मने औसत जे प्रतिशत घटत है, पहले हियाँ तोर रहे 85-90%, अभी जाके मने का कहे झारखंड में वो मने कर 10% यानी 20% ही एखन है। तो इकर वजह का हो सकत है? अशिक्षा भी हो सकत है क्या? हाँ, नहीं, बहुत कुछ है। हम तो कहते कि बौद्धिक स्तर कम है, पहला जमीन की लुटाई, दूसरा बौद्धिक स्तर कम, शिक्षा दीक्षा सब कम और मने दारू हाड़ी कर नशा कर मने आदि होना, ये सब सब कारण है। एक कारण न है, जमीन लुटाते हो तो पहला कारण है ही है, लेकिन इकर स्तर से मने शिक्षा पैसा मने बौद्धिक स्तर कर मने सोच समझ कर सब कर कमी है, क्योंकि जे पढ़े ना लिखे ना तो कहे ना कि मने अपन ही अपन के काटत है। कहीं कहीं तो होत है कि जे अफसर मने है बड़ा बड़ा जमीन सब, जैसे IAS मने करे ये मने बजरा ये आसपास देखत ही कि बड़का बड़का अफसर मने कई एकड़ कई सौ एकड़ या एकड़ एकड़ में गरीब गुरुआ के कम बेसी में खरीद लेवे ना और वह मने के बेघर कर देवे ना। उसी तरह यहाँ गैर मजरुआ जमीन के कर लूट भी है तो और रैयती जमीन कर भी आप तो सादा पट्टा हो करके लूटत है। तो सोच है कि अशिक्षा शिक्षा अगर वो जिस दिन अगर वो मैंने जान जामे के हक अधिकार का लड़ाई हमारा जमीन कोई नहीं लूट सकता है और पैसा का लालच नहीं हुई तो जमीन बच जाए, जमीन बाची तो आवे वाला पीढ़ी बौद्धिक स्तर से शिक्षा दीक्षा होबे और अपन सुरक्षा स्वयं कर लेबे। कहल जाला कि झारखंड में प्राय छोटा नागपुर में मदरा मुंडा का राज रहे। हमके तो लागेला कि मदरा मुंडा के भी कोई जानबो नहीं करता कि मदरा मुंडा के रहे। बिल्कुल। एकर में रउरा का कहब? बिल्कुल, पहला राजा रहे मुंडा राजा। मुंडा राजा उरांव में से भी मुंडा राजा रहे, अंग्रेज में से भी, माने और मुसलमान सबसे पहले मुंडा हियाँ राजपाट करत रहे। अपन स्तर से लाठी से हाइक के या एक बहुत माने उठना बैठना, एकदम सादगी माने राजपाट करत रहे। और उ जे अब चल गेलक। अब खैर, बहुत युग के अनुसार तो जरूर परिवर्तन होएला, लेकिन हियाँ कर आदिवासी माने युग के अनुसार परिवर्तन नहीं करे पारले, जेकर चलते राजपाट में एखन भी पीछे हैं। आ या अफसर माने कहीं नौकरी में हो, चाहे राज चलाए में हो, चाहे तोर माने केंद्रीय सर्विस में हो, स्टेट सर्विस में या छल कपट करे में भी हो, तो सब में कम है एखन। यानी आदिवासी मूलवासी एक तरह से सीधा सीधा अगर फायदा नहीं, उठा एकदम सादगी है, सीधा है। क्योंकि आप तो थोड़ा पढ़त हैं, लिखत हैं, जन झारखंड बनत है तो कुछ लोग चरदेवा या चलाक होवत हैं, माने सीखत हैं, तो कुछ लोग के चलते झारखंड बाचल है। लेकिन हियाँ कर प्रतिशत हमके कहले के 80% करीब करीब एखन माने हमी कर पीछे हैं। पीछे। हाँ, पीछे हैं। शक्ति झारखंडी न्यूज के माध्यम से का संदेश देवे जाए हथी झारखंड वाला के, आदिवासी मूलवासी है यहाँ का का संदेश जरूर देवे जाए हथी? आज आपका न्यूज से आपको आए बहुत धन्यवाद और आज के आपके माध्यम से, आपका न्यूज के माध्यम से पूरे झारखंड वासियों को, विशेषकर आदिवासी मूलवासी लोग को मैं ये सब मैंने आज खटल मोड़ के बिरसा मुंडा चौक से, नया चौक से ये संदेश देना चाहते हैं कि अगर अपन जमीन जायदाद के बचाए के तो पढ़े खे, छुआछूत के दूर करे खे, साथ में भेदभाव के मने नहीं माने खे और मने ऊंचा नीचा के दूर करे खे, मने धर्म के प्रति मने दूसरे ई धर्म उ सरना ईसाई और या हिंदू उंदू करके ई सब के नहीं करके उच्च बौद्धिक सोच और शिक्षा दीक्षा के लेवे के पड़ी। यह आज हम मने संदेश देविला और सबके अपील करीला कि घर घर में गरीब गुरुआ हो, जैसे भी हो, सरकार नहीं पढ़ाते तो अपन माध्यम से भी या सरकार के माध्यम से भी, प्राइवेट हो या केंद्र सरकारी शिक्षा दीक्षा भी, जिस जिस तरह भी शिक्षा दीक्षा आप ग्रहण कीजिए और हक अधिकार को जानने का कोशिश कीजिए। यही आज हम अपील करते हैं। मैं राजेश लिंडा, कटहल मोड़। बहुत बहुत धन्यवाद दादा। बहुत धन्यवाद, धन्यवाद। इसी तरह के तमाम खबरों के लिए बने रहिए शक्ति झारखंड के साथ। नमस्कार, जोहार, जय हिंद।